नासरीन दादू में हथियार बनन गोलियों हणी एक जणे के क़त्ल करे छडियो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे दादू मां मेहरान टीवी जो रिपोर्टर असद जतोई। जी असद, वधीक छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, दादू वेझो ॻोठ रबर खियो पंवर में नामालूम हथियार बंदन 22 साल नौजवान के गोलियूं हणी फरार थी विया आहिनि। जॾहिं त नौजवान फोत थी वियो आहे। फोतीअ जी जेका सुञाणप आहे उहा 22 साल मोहम्मद हसन पुट गुलाम कादिर पंवर तौर थी आहे। संदसि वालिद जो अहिड़ो बयान बि साम्हूं आयो आहे त उनजो चवणु आहे त पुट धनार आहे जेको धण सां निकितल हुयो। अचानक इतला मिलियो त पुट जो गोली लॻल लाश हथ आयो आहे। वाक़े जो इतला मिलण बाद संदसि वालिद वाक़े वारे हंधि पहुची वियो। जॾहिं त SHO मखदूम बिलावल जो चवणु आहे त जाइ वारदात ते पहुची घण रुखी जांच करे रहिया आहियूं त वाक़ियो कहिड़े सबबु पेश आयो आहे। जल्द कातिलनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। जी असद, तव्हांजी महिरबानी।